पवन भैया के जन्मदिन में पहुंच गई श्रद्धा कपूर और वरुण धवन। हम बता दी कि पावर स्टार पवन सिंह के बॉलीवुड में गाना आई रहे, जौन गाना 500 मिलियन क्रॉस कैले रहे, वो आई नहीं फिल्म में जौन की रउआ सबके पता हुई कि पावर स्टार पवन सिंह के वो गाना पर श्रद्धा कपूर जौन बा कि बहुत बेहतरीन काम कैले रही। ओकरा बाद वो गाना के बहुत अच्छा, बहुत प्यार दुलार बॉलीवुड भोजपुरी सारा लोग देहल आ इतना ज़्यादा प्यार दुलार देहल लोग कि इतना कम दिन में वो गाना 500 मिलियन क्रॉस कर गई। ओकरा बाद वो गाना 1 महीना लगभग ट्रेंडिंग में रहे। ओकरा बाद पावर स्टार पवन सिंह के क्रेज ऊ बढ़ल बॉलीवुड में, ऊ बढ़ल कि दबदबा जौन बा कि चारों तरफ पावर स्टार पवन सिंह के हो गई। उहे श्रद्धा कपूर आज पावर स्टार पवन सिंह के जन्मदिन में पहुंचल बड़ी। हम बता दी कि सारेगामा कंपनी से पावर स्टार पवन सिंह के गाना आई रहे आ सारेगामा कंपनी के मालिक के में बहुत बड़ा योगदान रहे, बहुत बड़ा जौन बा की रहे पावर स्टार पवन सिंह के उ गाना करावे में। तब फाइनली श्रद्धा कपूर और वरुण धवन जौन बा की दोनों जना पहुंचल वालो पावर स्टार पवन सिंह के जन्मदिन में। तमाम लोग आयल बा, माने हम बता दी कि वो जी एक से एक बड़ा बड़ा लोग आयल बा, बड़ा बड़ा पूरा सेलिब्रिटी से लेके नेता तकले, एजी तकले कि उप मुख्यमंत्री तकले आयल बड़न। आ सारा प्यार दुलार आशीर्वाद पावर स्टार पवन सिंह के मिला था। भाई भोजपुरी का एक शेर पावर स्टार पवन सिंह है, जिनको सब लोग भर भर के प्यार देते हैं और इतना ज़्यादा प्यार सब लोग देते हैं, इतना ज़्यादा देते हैं कि हमको नहीं लग रहा है कि भोजपुरी में किसी को उतना प्यार मिलता है जितना पावर स्टार पवन सिंह को मिल रहा है। बाकी भाई पावर स्टार पवन सिंह के प्यार करे वाला जितना लोग बा, जितना लोग पवन सिंह के पसंद करेला, सब लोग के बता दी कि पावर स्टार पवन सिंह बहुत बड़ा इतिहास रच दिल बड़े। ई बर्थडे सेलिब्रेशन क के जौना में इतना बड़ा बड़ा लोग जौन बा कि एगो भोजपुरी के कलाकार के आशीर्वाद देवे आवता। ई हमनी सन खातिर गर्व के बात बा, बहुत अच्छा बात बा। तब भाई वीडियो के खूब ज़्यादा शेयर कर लो, चैनल पर नया बढ़ लो तो सब्सक्राइब कर लो, काहे कि भोजपुरी के हर एक खबर सबसे पहले ये चैनल पर तार लो के मिलेला। मिलता नहीं अगला वीडियो में, तब तक खातिर नमस्कार।